भौजी बात तो तू रउआ ठीके कहली ह कि नौकरी न मिली त भतार न बनैब त ई प्यार काहे खातिर कइले रह? खाली रतिया में चुदावे खातिर कइले रह का? लकड़ी भौजी त अंकुश भैया के तो मजा ले वाला न, तब भतरो के मजा ले ल जाके सेज पर। छियतर भौजी का कहला कुछ बावे लाचारी हो तो काहे चोदावे ला हो गईला तैयारी हो। एहे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं। हमरा पापा के चाहत रहे ई दामाद सरकारी हो। हमार छियतरी भौजी जब तोरा पापा के चाहत रहे नौकरी सरकारी वाला लइका तो टोकरी तरकारी बेचे वाला से कैसे प्यार कर लेला हो? रहे ढेर सारा खुजलाहट रहे तब कर लेलक टोकरी वाला से प्यार। अब लेकिन भतार चाहे नौकरी वाला। ए भोसरी के केरा के थम पुसादा हो अंकुश भैया।